अरे बाई। का हे? अरे सुन ना जी, अरे आ तो पगली, अरे सुन तो। काय जी, घर के पूरा काम बचे हे, अउ तैं बुलावत हस, काय बता? अउ लइका मन कहाँ गे सब? सब स्कूल चल दिस। सब कोई स्कूल चल दिस? हाँ। अइसे का? हाँ। त अभी तक के तोर घर बूता नहीं होय? अरे, त अत्ता कन काम, पहिली तो मैं लइका मन ला बढ़िया संभराए हंव, नहवाए हंव, धोवाए हंव, फिर स्कूल भेजे हंव। हाँ, हाँ। तहाँ घर के बूता ल करत हंव। अभी खाना वाना बनात रहेंव, बता ना काय तेन ला। सुन तो। हाँ? कइसे गोड़ हाथ पिरात हे, रस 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 लगत हे पगली। आज कोई डहान काम धाम में जाए के इच्छा नहीं लगत हे सच में। कइसे करथस जी तैं? अरे काय करथों ते मैं पगली? अरे हमन तो मियाँ बीबी तान, चन्ने कन गोड़ हाथ ला रगड़ देते, मालिश कर देते। चल जी, तहूँ ह एत्ता पान के लइका बच्चा हो गे हव, एत्ता उमर के हो गे हव, अइसन ह करथव, तुमन ला शोभा देथे? ओमे का फरक पड़ही पगली? हमन तो मियाँ बीबी तान, कोई दूसरा थोड़े हन ते में। अब चल ठीक हे, सब बात ला छोड़। मैं तो कतका दिन के कहत हंव कि बारे बर लकड़ी नहीं हे, त कम से कम खेत डहर जाके ओ खेत मन म लकड़ी हे सुक्खा सुक्खा मस्त, हाँ। तेला चीर के रखता त बढ़िया ले आतेन, त बारे के काम आ जातिस जी। ले ना, काली साली नहीं चंदू। ते समझ नहीं यार। अरे जी, तहूँ मन ना कइसे करथा? नहीं, आजे जावा। एको कन लकड़ी नहीं हे? एको कन लकड़ी नहीं हे जलाए बर। त ते नहीं जास, त मुहिच ले भेजत हस? अरे, त देख, तैं ह जाबे, हाँ, है ना? हाँ। मैं तोर पीछू पीछू आत हूँ। अइसे का? हाँ, कुछ खाए पिए के लेके आहा। अच्छा, ठीक हे। लकड़ी चिरत चिरत भूख लागे लगही त। त दे त झउहा टंगल थे, मैं काट वाट के रखत हूँ। अब देख भाई, ज्यादा टाइम मत करबे, जल्दी से आ। हाँ, ले ना, ठीक हे, अब मोर जाए के इच्छा नहीं लगत, हम तोर मारे का बताओ रे। ले, दे रे भाई, चल रे दादा, लकड़ी फाटा काट दे तो। अब जल्दी से आबे ते, हाँ? सुंदर पगली, मोर खेत डहन जाए के इच्छा च नहीं होत। गौ। है ना? अइसन ह शोभा नहीं देवय जी। अरे पगली, लोग लइका होगे, का होगे? एक नजर तोला ना अइसे लगथे मोला, एकदम देखते च रहिथंव तइसे लगथे। आजकल के लोग लइका मन ला देखथन, 4 महीना नहीं होय शादी करके लाए, खटर पिटीर मार झगड़ा लड़ाई होत रहिथे। अउ हमर मन ये दू झन लइका कब आइस ते पता तक नहीं चलिस हमर मन के प्यार मोहब्बत में। बात तो सही हवय जी। अब इच्छा नहीं होथे कि तो ते जात जाके जो ले भाई, प्यार मोहब्बत में जाए तक लगथे। त काम बुता कब होही घर के? जल्दी जावा। ले, चला, चला, ले, चला, चल, जावा, ठीक, ले, जावा। अभी आए? हाँ। हाँ, हाँ। ए, दाई, सुन ना दाई, हाँ। कि अभी नहाए धोए नहीं आते? हाँ, हाँ, हाँ। अरे, ये सब काम ला तोर बहू करतिस, तेला तहूँ एकदम काम में भीड़ जाथस दाई। हाँ। हाँ, हाँ। जा एला छोड़, हाँ। जा नहाबे धोबे, बहू खाना दिही, हाँ। अउ मैं कन खेत डहन जात हूँ दाई, हाँ। लकड़ी उकड़ी तक नहीं हे कि किथे, हाँ। त थोड़ा एक आध झउहा लकड़ी उकड़ी काट दूँ कि जात हँव, हाँ, जा। जाते नहाबे खाबे। हाँ, हाँ, हाँ। हाँ दाई। हाँ बेटा, हाँ। चल रे दादा। गाय चरावे हियावे करी ले, दोस्ती में नहीं हे मजा रे जंवारा। ओदे मोर भाटो आथे, जात हँव, ओकरे कना मस्ती करहूँ। अरे, कइसे करथस? अरे नहीं, अरे नहीं। सुन ना भाटो, कहाँ जाथस? अरे, अरे, हाथ ला छोड़ भाई, त मैं बताऊँ, अलग, ए डहना। का होथे? मैं हा खेत जात हूँ पगली, लकड़ी बर जात हूँ, तहूँ एकदम अच्छा, हाथ टाना टंगे लेके खेत जात हस? लकड़ी नहीं हे ना घर में, मोर बाई जी बोले हे, जा लकड़ी काट के रखबे, त मैं आत हूँ कहिके, ते दे टंगिया अउ झउहा धर के ले ना भाटो, महूँ ला लेके जाना भाटो। ए, हाथ ला छोड़ ना पगली, कइसे? ए दाई, वाह, ए दाई। का होथे भाटो? अरे, अरे, सुन ना भाटो, सुन ना, सुन ना। ओए। मोला ना तब से मया मया लागथे। अरे नहीं दादा, मैं ला समझा रही हूँ। मोर नान नान बाल बच्चे दाई वो। ओए। चल ना, महूँ ला लेके जा भाटो। अरे पगली, गाँव मन कोई देख सुन डरही अउ मोर बाई तक आते च होही, वो देखही त मोर बारह ल बजा देही, ते अइसे मत कर ना। काबर बजाही ते, मोर भाटो अच्छा नो हस। अरे भाटो आंव, ते मोर सारी हस, हाँ। है ना? त भाटो सारी के त चलथे ना। ए दाई वो, मोर मार खवा जाबे। चल दाई, जल्दी से जात हूँ, पानी उनी लेके। बिचारा ल कतका टाइम के भेजे हँव ओती बर लकड़ी उकड़ी काटे बर, प्यास मरत होही, जल्दी लेके जा। तोर पाँव चल ना भाटो। ये हाथ ला छोड़। ले, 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 नहीं, नहीं, नहीं। चल, ले, ले, महूँ ला ले जा। पहुँच जाबे खेत। हाँ। अरे दादा, एक आधी ना चल देबे, लेकिन आज तोर गोड़ हाथ पर चल ना। अरे। देखत हवस, एखरे कारण सबेरे मोर बर अतका पान के मया दिखात रहिस हे। एखर मुंह म आगी लगा, तोला तो मैं बतात हँव, रुक जा। चल ना भाटो, महूँ ला लेके जा, मोर तोर भारी याद आथे, सुरता आथे। मोर सुरता आथे? हाँ। अरे नहीं भाई। तोर बिना नहीं रह सकों। अरे ते अइसे मोर बिना नहीं रह सकस? नहीं। ए दादा, मैं का करूँ? चल ना भाटो। अरे, अरे, चल ना भाटो, अरे, मोर बाई आत होही, देखही त मोला काय कही? ए, भाटो छोड़ ना। अरे, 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 भाटो छोड़ ना, छोड़ अरे, मैं तो, ए दाई, कइसे? कइसे? काय होगे? का करत हस? कोन? मैं का कहूँ, तो मोर जबरदस्ती धरे रहिस हे भाटो हर। कइसे? हाँ, चल, वहाँ चल, खेत चल बोल के बोला सब तोर गुण ला मैं जानत हँव, समझे? तो तोला एक कनिक लाज शरम नहीं लगे? नकटा नहीं तो, दू तीन झन लइका बच्चा हो गे हवय, त अइसन बोलत रहिस हवय, ये मोला बोलत रहिस हवय, "चल ना, ओती जाबो, ओती जाबो," अइसे तो दीदी मोला मया नहीं करत, अब्बड़ मया करथे बोलत रहिस। अरे, कैसे? नहीं, मैं ये सब चीज नहीं बोले हूँ। अब बिहनिया का चोचला अब मोर हाथ में धरत रहिस, चुम्मा दे बोलत रहिस। ये दादा रे, मैं मर गया भगवान। तोला चुम्मा देवा। नहीं, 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 नहीं। हाँ, अब बोल ना, हम नहीं बोलत रहे का? ये दादा, मैं का बहुत झूठ बोलथे भाटो। ये दादा। दू दू झन लइका बच्चा हवय, तोर नाक में एक कनिक शरम नहीं है? मैं बोले हूँ, दीदी तोला बहुत मया करथे बोल के, तभो नहीं करा बोलत रहिस। अरे, ऐसा बात नहीं, मैं जात हूँ लकड़ी बर। कहाँ जाबे, कहाँ जाबे, कहाँ जाबे? लकड़ी बर जात हूँ ना। लकड़ी बर जा, तोला लकड़ी बर भेजे रहे हो, तोला लड़की एती बर लड़की चकलास में नहीं भेजे रहे हो। नहीं, नहीं, नहीं। ये नहीं, ये नहीं। तैं का लकड़ी काटबे, मैं ह तोला काट। नहीं, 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 मैं जात हूँ लकड़ी। नहीं, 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 नहीं। एको कनिक तोला शोभा देथे? बड़ा मोला छेड़इया आए हस। चल जान दे दादा। अतका प्यार से तोर बर पानी लेके आ रहे हों, कुछ खाए के लेके आ रहे हों। अब जा तैं अकेला लकड़ी काट, चाहे मर चाहे सर। अब तैं जावे नहीं घर। ओखर चलते मैं तोर से माफी मांगत हूँ। हाँ दीदी, तैं मत मांग माफी, हाँ, ठीक है? ले चल जाते हैं, हाँ? दोबारा ऐसा ना करही ना तो बताबे मोला, हाँ, हाँ। हैं? कहाँ के नकटा मेर के डउका। हाँ, आज तो बाल बाल बच गए, बेचारा ला मार गारी खिला दियो, लेकिन कहीं नहीं। अरे चंदवा, अरे कैसे एकदम उदास बैठे चंदवा? कहीं बात है का? का बात है? अरे बोल तो सही। अरे का बताऊं भैया। अरे काय बात है तो बता ना भाई, एकदम उदास ढंग के बैठे तक पूछत हों। अरे वो ना। हाँ। वो टूरी ला भैया। वो टूरी, कोन टूरी ल कहिथस? अरे प्रीति ला गा, प्रीति ला। हाँ, का होइस? अरे ओला मैं बड़ मया करथंव भैया। कोन, प्रीति ला? हाँ। हाँ। अउ वो ना, हाँ। मोर साथ बता, सबके सामने में भैया मोला ना, हाँ। दू तीन झापड़ मार दिसे गा। वो प्रीति है? हाँ, ओला ना प्यार के अपन इजहार करे हंव। हाँ। ओला मैं बड़ मया करथंव। तो ए मोला मारिस काबर, ये दुख लगथे, कहि देतिस कि मैं तोला मया नहीं करंव, तैं अपन दूसर देख लेबे कहिके। हाँ। हैं, अउ आज तक ओकरे नाम से मैं शादी तक नहीं करे हंव भैया। अरे, ये तो तोर कब के घटना हे, तेला मैं नहीं जानंव। हाँ। आज तो टाटा टउआ घटना, मोर बाई कर मोला मार खवा दिस ओ टूरी। वही है? हाँ। इतना हिम्मत का? अरे दादा, मैं लकड़ी बर आत हों, हाँ। मोला रास्ता मिल गे। हाँ, वो टूरी, हाँ। तो कहाँ जात हस जीजा? भांटो, मैं तोर बिना रह नहीं सकूं। आय, दादा रे। मैं एकदम प्यार करथों। देख भैया। रात में नींद नहीं आय, ऐसे कहिके, मैं छोड़ छोड़ के कहातेच हों ओला, हाँ। मोर बाई आतेच होही कहिके, हाँ। अउ मोर बाई पूरा तीर में आ गे। अरे दादा रे। तहन बचाओ, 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 छोड़ ना, छोड़ ना कहिके, मोर बाई के नंगत मार गारी खवा दिस भाई। ऐसे? हाँ जी, अभी घटना हे कुछ समय पहले के। तो ओकर इतना हिम्मत बता, मैं ओला सोचत रहेंव कि मैं बस ओला करथंव तो तोर साथ ऐसे ऐसे करत रहिस, मतलब ओकर मन में खोट हवय। खोट हवे। तोर बर? हाँ। तो सुन ना। ओए। बहुत दू तीन झापड़ मारिस हे। त एकर से बदला कैसे लिया जाए, तहीं बता। बता ना। हाँ, हाँ। सुन ना, मोर देखब मा, हाँ। तोला बड़ मया करथे। हाँ। मोला तो नहीं करय, सीधे सीधी बात, मोला मारिस तो नहीं करय। हाँ। पर का हे, मारना नहीं चाहिए भैया। नहीं, सही, चार के बीच में इज्जत खराब करना। मैं तोला मया नहीं करंव करके। नहीं, सही बात बोलत हस। सबके सामने मार दिस मोला। का इज्जत रही के? कितना तकलीफ होथे। तब तो सुन ना, हाँ। तोला मया करथे वो हा। पहले भैया ओला फोन करके बुला। एदे जगह माँ कहिके। हाँ। वही जो है। हाँ, वही चे। ऐसे का? तोसे मया करत हे पक्का ही। सही में? हाँ। अच्छा। ओकर बाद ना मैं अपन बदला लेहूँ। ऐसे का? लेकिन ऐसे बदला नहीं लेन भैया, ओकर साथ कुछ गंदा नहीं करन। हाँ। हाँ, पर ओहू ला एहसास होवय कि मैं इतना स्मार्ट हों कि घमंड करते हों ना, हाँ। ओला तकलीफ होना चाहिए कि दर्द कैसे होथे। ऐसे का? किसी ला मारना जबरदस्ती गंदा बात है। गलत बात है। ठीक है? तब मैं फोन करके बुलाऊँ? फोन कर, तुरंत फोन कर। देखत रह। इही चलात हों, हाँ। भाटो के तो चंदवा। हाँ, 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 ले लो भैया, ले लो, ले लो। घंटी जात हे, घंटी जात। हेलो। हेलो। हेलो, हाँ प्रीति। हाँ भाटो। अरे भाटो, निपोरी चांदनी तो नंगत के मार ला खवा दे हस, ए दंदरत बैठे हों। अउ सुन ना। हाँ। आना, ये झाड़ तरफ आना, मंदिर तरफ। कोन कती? अरे झाड़ तरफ आना, शिव मंदिर नहीं है का? मोर बर कुछ लिए हस का? अरे पगली, ते चेनकी में तेल लूँ रे मोर बुलबुल। ले ले, आ, आ, जल्दी आबे, आए। हाँ, हाँ। हाँ, हाँ। बे, सुन ना। अब वो तो अब घर ले निकल के आतेच होही। तो सुन ना, प्लानिंग। अउ तोला देखही तो भगा जाही। प्लानिंग सुन ना। कैसे करबो? ओला ना, हाँ। मार खाए दिमाग में चलत हे। हाँ। ओला का करबे, ए मेर बुलाबे ना। हाँ। तब ना तैं, हाँ, बस। हाँ। मस्त प्रेम से गोठियाबे, तहन कहिबे, "दे ना वो चुमे ल," अइसे कहिके। चुमे ल दे ना, एक पप्पी दे ना। एक पप्पी दे ना कहिबे। हाँ, ठीक है? हाँ। तेकर बाद वो, अब वो सुन ना। ओला मैं बोलवा दूँ ना, हाँ। वो कही खुद, "हट, हमला लाज लगथे," कही। है ना? त मैं कहि दूँ, हाँ, हाँ। आँखी ल मूंद ना, हाँ। तहन पप्पी लूँ कहिके। हाँ, हाँ, बस, बस, बस। वो ढाले सपट के ते देखत रहिबे। अउ मैं जब तक आँखी नहीं खोलबे कहूँ ना, हाँ। जब तक नहीं खोले रहे, हाँ। अउ मस्त पप्पी लेके भाग जाबे। तोर नहीं, भागा थोड़ी। का? बने चुमा ले, बहुत दर्द ना, मैं करथों ओकर से बहुत मैं भैया। आतेच होही, आतेच होही। तो एक काम कर ना, हाँ। मैं लुका लेथों। ते लुका ले, इहीच कर आतेच होही। जा, जल्दी जा, जल्दी जा। बदला लेना कसम, माँ की कसम, बता दे, इतना कन मारे, दादा रहे, हाँ। हाँ। भैया, हाँ। त देख लेबे ना, ओती ला फिर मोला इशारा करबे त मैं आत हूँ। अबे लुकाए ना। अरे मैं लुकाए, लुकाए, ले ना, ले ना, ले ना, ले ना। हाँ, हाँ। चल दादा, तो बेचारा तो नंगत ले मार खवा दियो, ओकर साथ क्षमा भी मांग लो। मैं तो हवे दिन मा, लेकिन माफी मांग ली। भांटो भांटो करत हस, आय, आय, नंगत मार ला खवास मोर बाई करा, वो जबरदस्ती वो मोला छेड़त रहिस, छाड़त रहिस, नंगत के कुचरिस बाई। हाँ, हो गे तो भांटो ले ना। वाह, बलाए हस ना मोला? बलाहस मोला, बलाहस मोला। माफ कर दे भांटो। ले ना, माफ करे बर कर दूँ अब, लेकिन सुन ना। हाँ? एक ठो चुम्मा दे देते, पप्पी दे देते कि तो। हमला लाज लगथे। त अइसे कर ना, तोला लाज लगथे नहीं, त आँखी ल बंद कर दे, तहन मैं चुम्मा ले लूँ, अउ मैं जब तक नहीं खोले ल कहूँ ना, ते जब तक ते बंदे करके रखबे। भांटो, हमला लाज लगथे। आँखी ल मूंद दे न पगली, काय लाज लगे, चुम्मा भर तो लूँ, अउ कहीं तो नहीं करों भाई, बता ना, चुम्मा भर ले ना, आँखी ल मूंद ना, आँखी ल मूंद ना। ठीक है भांटो, ले। मूंदेस ना? हाँ। अउ चुम्मा ले ले। ले ले। ए सीटी काबर बजात भांटो? ओ, पान खात रहे हम ना, त सुपारी अटक गे रहिस हे। अच्छा, अच्छा। ले थूक थाक के लेबे। हाँ, ले बढ़िया रखे डाल। हो गया भांटो? अरे रुक ना, एक ठन अउ बचे हे रानी, एक ठन। हो गया भांटो? ए, कैसे हो गे? खोल दे ना, कितना बढ़िया लगिस हे। लाज लागत रहिस हे। ऐसे का? हाँ। ऐसे, प्रीति, हाँ? ले ना तो घर जात हन, अउ हाँ। जाती पहरो एक ठन अउ चुमे बर पप्पी दे देते। एक दू ठन तो ले डारे भांटो। ले ना, अब ओतिक जाने गोठियात रहेन ते दू पप्पी हो गे, हो गे। अब घर जाए के बेरा हो गे, त हाँ। एक पप्पी अउ दे दे देना। हाँ, ले। ले ना, आँखी ल मूंद ना। आँखी ल मूंदा? हाँ, मूंद ना। सुन ना, हाँ। अब जाती पहरो ते एक पप्पी अउ लेत हों। अउ देख, तोर दीदी ल मत बताबे। एक देख भाई, तोर आदत बेकार हे, नहीं ते मार खवा देथस, नहीं बतास ना। जा, ले, ले, बोल दे। ले, ले, चल, मूंदेस ना। हाँ। नहीं, वो काय गला म खराश आ गे। हाँ, चल लेत हों ना। चंदुआ, त फिर आ गे निकम्मा बेशर्मी, तोला कूटे हों समझ में नहीं आवे? यही बलाइस हे। नहीं, नहीं। यही बलाइस हे। नहीं। बैठ, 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 बैठ। यही बलाइस हे वो। बैठ, बैठ। ए, पूछ लो, देखो। काबर करे हो तुम घर? यही कहिस, यही कहिस, अरे, यही कहिस हे। अच्छा, मैं ठीक नहीं करे हों। अउ नंगत के मोला, मोर बाई कर मार खवा हे, तब मैं नहीं कहे हों। बचाओ, बचाओ, ते कइसे कहत रहे? अब रुक जा, अब मैं दीदी ला बतात हों। अरे नहीं, मत बताबे। तोर अतना हिम्मत? मैं का करूं बे? अतना हिम्मत? दाई ने तोला बताया हो चंदुआ? सुन ना। अब तक ये दाई, मत बताबे। दिमाग ला खराब कर दिए। मत बताबे। तोर दीदी ल मत बताबे, नहीं तो मोर घर ले निकाला कर दे। जा तो दीदी ला ये दादा, मत बता। चल ना, तोला ले। नहीं, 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 नहीं। चल, बाबा, चल, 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 चल। अब मैं लकड़ी बर जात हूँ। भाड़ो दे। नहीं, मैं जात हूँ, मैं जात हूँ, मत बताबे। मैं बता के नहीं, नहीं, मत बताबे। चल रे दादा। लक्की, जा तो बेटा, एक गिलास पानी ला रे। हाँ। हे भगवान, मैं का करंव? देखत हस मोर डउका ला, अतका दिन ले होगे, कुछ करिस नहीं। अब ए उमर आगे, दू ठन बाल बच्चा होगे, त अपन घर परिवार ला देखना चाही। त देखत हस कति कति मुंह मारत हवय। का करंव भगवान मैं? दीदी। आई, आ ना बहिनी, बैठ ना। नाराज हस का दीदी मोर से? तोर से काबर नाराज हों बहिनी, जब अपने सोना के खोट हवय त सोनार ला का दोष दे बहिनी। हे, दीदी मैं नहीं बोले रहा, मोला ओमन मिले बुला रहिस फोन करके, आ ऐसे करके, हमर कना चुम्मा लेबे, ऐसे ऐसे करके जबरदस्ती के। फेर बुलाइस? हाँ, ए देख नंबर तोला दिखात हँव, ए देख। वही नंबर हरे ना? दादा, हे भगवान, मैं का करँव बहिनी, हाँ, ले तो बता। ओतका दिन ले हो गे, डउका कुछु करिस नहीं। अउ अब हमर दू झन बाल बच्चा हो गे हवय, सुखी परिवार हवन, त अपन परिवार ला देखतिस नहीं बहिनी। हाँ दीदी, महूँ तो समझात रहेंव भाटो ला, मैं समझात हँव दीदी, झन रो दीदी, झन रो। एती तेती जाके मुंह मारत हे बहिनी, हाँ, ले बता, अब मैं का करूँ? मैं जानत हँव दीदी, झन रो ना वो, झन रो ना वो। अतका भरोसा रहिस मोला अपन पति ऊपर, मैं कतका मया करत रहेंव ओकर से, पूरा मोर भरोसा ला टोर के रख दिस बहिनी। दीदी, का करबे ले बता। एमन बहुत बेकार मोला बोलत रहिस, दीदी ले झन बताबे, ऐसे वैसे कहत रहिस। मैं बोलेंव रुक, मैं दीदी ले बता के आत हँव करके। चल, तोर से ओतना समय करिस, तभो ले कुछ तो ओखर बर मोर मन म प्यार रहिस हवय, लेकिन अब ए बात ला सुन के ना मोर मन अउ फट गे बहिनी, मैं इहाँ एक सेकंड अउ नहीं रह सकँव। अइसना झन कह दीदी, देख मोर काम रहिस तोला बताना, मोला जबरदस्ती कोनो चुम्मा चाटी करत रहिस हवय। मत रो दीदी, मत रो दीदी, मैं जानत हँव तोर तकलीफ। दे पानी वानी दे तो पीहूँ। ये कइसे आ गे हमर घर में? कबर नहीं आहूँ? का हो गे तेला? रोगहा नहीं तो। अरे? घर में आके बैठे के तोर कोई अधिकार नहीं है, समझे? अरे? अब पानी मांगत हे तोर को मा। का हो गे? का हो गे? तोर असन डउका तो मैं ना जहर दे के मार डरतेंव। अरे, अरे, बात का हे, बता ना। लकड़ी कहाँ हवे? अरे? जो करे हस तेला बताए हवे। मैं काय करे हँव? काय करे हँव? कुछ नहीं करे हस। अरे, ते अति गुस्सा मत, ये टूरी के भड़कौनी में आ गे ते, हाँ? हाँ, तो अरे, देख, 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 गिराहूँ आज हम। बैठे के तोर कोई हक नहीं है, अरे, समझे? अरे। सही तो बोलत हे। ये दादा। एक बार गलती करे हवस, एक खातिर माफी मांग के तोला छोड़वाए हँव, त फेर अइसने दोबारा, दोबारा अइसने फेर करत हवस। अरे, फालतू बोलत हे साले, मार मार के बतला देहूँ, तोला मैं बतला देहूँ ना। वो तो दिमाग खराब मत कर। दादा। ये झूठ बोलत हे, मैं खेद देहूँ, समझ गेस? हैं? अब त मोला मारबे, अब यहाँ तक के बात पहुँच गे। हाँ, हाँ, हाँ। अतका दिन ले त मोला हाथ लगाए नहीं रहे, त मोला छुए नहीं रहे, अब त मोला मारबे, हाँ। लड़की। चला बेटा, चल बेटा, अब हम ए घर में एक पल भी नहीं रह सकन। चल, मत जा दीदी, मत जा दीदी। ते काबर जाबे? भाटो के गलती हे त। ते छोड़ बहिनी, का करबो हम ए घर में रह के ले तो बता, अतका दिन ले पति मोला छुए नहीं रहे। ऐसा नहीं करे भाटो तोला। हाँ, चल बेटा, हम नहीं रहने घर में, चल। चल दीदी। ए, कहाँ जात हस बाबूजी? का बात हे? मत रो, ए, रुक, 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 रुकन जी, रुकन, रुकन। का बात बताबे? एला मैं देख के, ए, का बात बता ना। झगड़ा होत हे फिर? अब मैं ए डउका के मुंह देख के। हाँ? फिर झगड़ा होत हे तो? अरे मत भैया, ये टूरी आके का का बोल दिस, हाँ। मोर घर ले निकाला करवात हे। मैं बाल बच्चा वाले आदमी हूँ भैया, मोर घर टूटत हे भैया। मैं बताऊँ, मोर बात पहले सुन, छोड़ के मत जा। छोड़, नहीं बता, हाँ, तैं नहीं, नहीं मत कही। हाँ, मोर बतान दे भाभी, सुन ना भाभी, ए टूरी हे ना, जबरदस्ती एला फोन करके बुलाइस हे। ले सुन, अब सुन। सुन ना, सुन ना। ओला कोन बलवाइस हे, मैं बुलवाएँव, ए बलाइस हे, मैं बुलवाएँव ओला। बला भैया, मोला दू तीन झापड़ मार दिस, मैं मया करथँव। एक बार दू बीच बता रहेंव तोला, बड़ मया करथँव भाभी कहिके। पर ये टूरी ना मोला सबके सामने मारिस ना, मोर जीव ना बदला ले बर ए करत रहिस हे। एला मैं हे ना, कहेंव भैया, तोला प्यार करथे वो ना? तो कहिथे, हाँ, मोला करथे, लेकिन मैं नहीं करँव, मैं शादीशुदा, मोर बाल बच्चा हे। तो मैं कहेंव, तैं फोन लगा, अभिच्चे लगा कहेंव। तो मैं कहेंव, तैं लगाइस हे, अउ टूरी ला बलाइस हे, अउ ये कुछ नहीं करे भाभी, ओकर साथ जो करे, मैं करे, वो तो लड़वा, तोर जीवन में ना, वो लड़वा के अलग करना चाहत हे। तैं अलग चल देबे, तो सट लउहा ओकर घर में घुसर जही। तो तैं बाद में सच्चाई जानते ना, तो माथा पटक पटक के रोते। ले। तो यहाँ तक के तो ठीक हे देवर जी, लेकिन मैं अपन आँखी से देखे हँव एला धरा। अरे दादा, कुछ नहीं, वो एकदम बिल्कुल ये टूरी खुद, ये टूरी खुद ना मोर ऊपर मरथे। हाँ। ये जबरदस्ती मोला छेड़त रहिस हे। हाँ, समझ? मत कर भाटो। वो देख, देख, मैं, देख। मोर ऊपर विश्वास कर ना। फालतू बात हे, हाँ, नहीं, फालतू बात हे। हाँ, मोर ऊपर विश्वास कर, ये पूरा तोर घर ला लड़वा दे, तोड़वा दे, तेकर बुध मान के ना। अच्छा, चंदुआ, मैं लड़वा दूँ? पूरा तैं लड़वा दे। गलती ना मैं जा। रुक, रुक, अभी पूरा बात सुन, जा मत तैं, रुक। रुक, ले। सुन ना भाभी, दोनों कोई ना तुम बड़ मया करथव, ये गलती मोर, मैं एकर से मया करत रहेंव, अउ आज भी करथँव, लेकिन काहे मोर से नहीं करे, कोई बात नहीं, लेकिन मोर मारिस ना थोड़ा तकलीफ लगिस हे, तो एकर नाम से भैया फोन करके बुलवाए हँव, बार बार रिपीट अब नहीं करँव। अब तोला मया करत हवे, तोर प्रेम इतने कन होही, तो देखा रे भैया, नहीं तो मैं कहूँ तोर बहुत प्रेम हे भाभी, देख लो, बना ला। अब रुक जा देवर जी, हाँ, तैं, हाँ। अउ सुन प्रीति, तहूँ रही, तहूँ मत जा। तोला मैं अतका अपन बहिनी असन माने रहेंव, अपन सगे बहिनी से भी ज्यादा मैं तोला प्रेम करत रहेंव, अतका तोला सगे बहिनी के दर्जा दिए हँव, लेकिन मैं ये कभू नहीं सोचे रहेंव कि तैं मोर साथ अइसनहा करबे कहिके। अब तैं मोर घर ले तुरंत निकल, अउ आइंदा से ए गली म का, ए गांव म भी तैं नजर मत आबे। अगर मैं तोला देखेंव कि तैं मोर पति से बात करत हस, त मैं देख लेबे। ए दरी तो मैं तोला कुछ नहीं करे हँव, लेकिन दूसरा बार से मैं तोला इतना मारहूँ ना। माफ कर दे दीदी। माफी के तैं लायक नहीं हस प्रीति। चल, निकल। चल निकल, निकल। ले चलो। भैया। ओए। ले, तू ये झगड़ा बात मत बनिस ना, हम नहीं होन भाई। अब समझे पगली? मैं जात हूँ, हाँ? भाभी। मोला माफ कर दे। हाँ, हाँ, चल, चलो, चलो घर में, चलो, चलो, खाना वाना खाओ।